अभी मजा आएगा ना भिड़ो। प्रणाम मुखिया जी। खुश रहा खुश रहा। तो कहना वार्ड केना अइला? केना अइला? 4 साल से दौड़ते दौड़ते पैर खिया गई। हाँ हाँ हाँ। एको गो काम उम डाले बानी, गांव के लोग हुरेठ मरले बा जे काम नहीं करावते सो वोट में हमनी ना देम सब वोट वोट। तो हम तो हरबे करम, राउरो लोटिया डूब जाई अब किरुआ। तो ई सब कोयला से काम ना चली। हम काम के व्यवस्था लगाओ तनी जानलो। आ काम होई ऐसन बड़का भारी बात नहीं। अब वोट नियर आ गइल, कहिया काम होई? एको काम नहीं के भइल हमरा वार्ड में। अच्छा नहीं के भइल नु। तो अब इतना दिन जे तरह खपल बस 3-4 दिन औरी। 3-4 दिन? 3-4 दिन में हम कोनो ना कोनो काम के व्यवस्था क के आ एकदम हम तोहार लगे फोन करे। ठीक बा, हम चल तनी। आ हो सकी नु जानलो तो साजी रह जाइल जाई। ठीक बा ठीक बा ठीक बा, और बढ़िया हो जाए। चल तनी तो। ठीक बा। The next day. प्रणाम मुखिया जी। खुश रहा खुश रहा। काहे खातिर फोन कइले बानी? फोन ऐसे कहनी है जे बड़ा काम काम का हमरा के लेके तू चिढ़ावत रहला हवा। अब काम सटिया देले बानी आ हम करतो बानी। करतो बानी? हाँ, अगर तोरो काम करे के होखे तो आव आ हौ बतिया भोर मत पड़ा, साजिए में कल हल जाई। ठीक बा, साजी में राखम नु तो। हाँ हाँ एकदम ठीक बा, आवत तनी। ठीक बा। मुखिया जी। हाँ ये काम करतनी का? हाँ हाँ, तू ही बड़ा काम काम चिल्लात रहला हुआ। अब हम हई उठाओ तनी, तू जा मसाला बना के ले आवो। साजी में बड़ा तो कर।